नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, हमर छोटी सी मिनी ब्लॉग में स्वागत संगवारी आप मन के। तो आप मन कैसे संगवारी हो? मैं तो बस अभी लकड़ी फोड़त संगवारी हो, देखो। हे रे, और घर में लकड़ी बारे बर, आगी बारे बर लकड़ी नहीं है संगवारी हो। तो बना से अभी लकड़ी फोड़त हूँ। अभी करीबन 12:30 हो गइस संगवारी हो। अब बहुत घाम है संगवारी, देखो जी, का करबे, फोड़ना पड़थे। अब कि शाम के आगी बारे लकड़ी नहीं संगवारी हो, अभी फोड़त हूँ दे, हे दे। तो मोर ब्लॉग कैसे लागथे संगवारी हो, तो कमेंट में बताओ संगवारी हो। हेलो जरा बना दो संगवारी हो। अब कुछ भूल चूक होही तो माफ करो संगवारी हो। संगवारी हो, आप मन के मया दुलार दे बनाए रखू। और कि हेलो जरा बना संगवारी हो। अब अभी तो लकड़ी फोड़त संगवारी हो दे। और कि घर में लकड़ी बारे, आगी बारे मतलब लकड़ी नहीं बना, सारी लकड़ी फोड़त हे दे। अउ मया दुलार देत रहो संगवारी हो, ऐसे सपोर्ट करो संगवारी हो।